biharmasti.in कानूनी गजुर मजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मन हमर डोलता। हे देवर जी देखी ना कानूनी गजुर मजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मन हमर डोलता। तने धराइबू तो हम देखें। बिना ताम ते घर से बाहरी नत निकली भैंस दुही तो सैनिटाइजर लगाते दुही बिना दाबी लगाते घर से बाहरी मत निकली थोथुन मत न तो उठा ले दाई जब भी धराई तब लागे दादा हॉस्पिटल में धइले बे इस सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा इस सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। कोइले बतंगई त नदिया के बेटा हमके मरद से मिलन देता। हे देवरू हमके मरद से मिलन देता। एकरा के तू तो नाही गाड़ी भौजी तहरे खाती बोल महीना बेमारी भौजी एक बार आउ लगाइबू। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहो सरकार का निर्देश का पालन करो दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सटे न देता के होके लगे सबके जहुआइले बा इसी सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा इसी सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। biharmasti.in सैया पवन से मिलती मन करे मोरा इहे बनल बाटे रोड़ा। ए देवर जी इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धाली हम करा भौजी लास्ट करौ लगाओ तो উড়ি বাবা কোভিড-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ি থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে নিজেকে সাফ রাখুন এইখানে বিনা কাম के ना আসবো नहीं तो पुलिस धसबो थोथुन मत न तो उठा ले दई एही से लागे